बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। राजा महाराजा अमीर चलेगे, ए माडी बंगला सुने रेगे, सोबत सोबत काही कोनी लेगे। थोडा दने बाद भुला गेली रा। हाव, जन्मेन आये जको कोई। हाव, हाव। ए माडी बंगला सुने, ए सोबत, थोडा दने बाद भुला। हो, हो, हो। सोबत काय लेगे काय आपण? भाई, ये दूसर एक बात। आपण साधू संत के, मुट्ठी बंद कर आया और हाथ पसर के गया। आये जना काही लाये काय आपण? काही लाये काय? काही कोनी लाये। गे जना काही कोनी लेगे। बरोबर छ? वेगी खात्री? हो मेरे भाई। आता भूलच आपण। आये जना काही लाये काय आपण? लेगे, गे जना, अब याडी गंगूबाई, आई जना काही लाई काही, गी जना लेगी काही? बंगला जागेर जाग रेगो, घर जागेर जाग रेगो, वावरा जागेर जाग रेगो, ये जे जे दिसे ते ते नासे, ये नास्तिक चीज आत रेवाळी छ। पण हमार गंगू याडी, आपण आये जना लाये छा सोबत। भाईयो, समजन लो। आये जनाई लाये आणि गे जनाई बी लेजारे छा। पण आये जना काही लाये आपण? आपण केना के मुट्ठी बंद कर आया और हाथ पसर के गया। अरे आये जना काही लाये हम? आये जना हम हमारो जेर जेर भाग्य लाये। अरे छोरी बडा कालेर नानकीस र, गरीबेर र, क्लास 1 अधिकारीन चली गी। अरे वा, काही भाग्य मोटो रे। हमारे प्रकाश महाराज आज पीए साहेब वेगो, महाराज वेगो, काही भाग्य उचो। हा, ई छोरा गरीबेर साल नोकरी करतो तो, हा, ई आज श्रीमंत वेगो। कोई राजा बने, कोई महाराजा बने, डॉक्टर बने, वकील बने, मास्तर बने, आमदार बने, खासदार बने, मंत्री बने, पंतप्रधान बने, कोई शेतकरी बने, कोई मजूर बने, कोई पिताणी गलीमाई पडन अधोगती मरेवाळ बने। म्हणजे केती ये? समजो? जेर जेर भाग्यती लायती। पण गे जना काही लेगे हम? गे जना काही लेगे? भगवान तमने जो 100 वर्ष दिनो, 70 वर्ष दिनो, 90 वर्ष, जे काही आयुष्य दिनो जो कोण, येरे माई हम आचो या भला काही कर्म किदे, ये हमारे सोबत आरो छ। हमारे गंगूबाई आचो कर्म करन चली गी, आज वो देव वेन बेसगी। ओरो पाठ पुरावा। हा, मेरे भाइयो, तम क्यो बा, अब वो आंगेर जन्म कोण दिटो, म तमने दकाळ जाऊं छु। हा, आंगेर जन्म कसो? अब तम देखो, एक छोरा, एक छोरी, एक छोरा, एक छोरी जलमते बरोबर राजागर जलमच। अब आते बरोबर वो कुणसे देवेर भक्ती किदे, काही दान पुण्य किदे, आयतच माडी, आयतच गाडी, आयतच जोडी, सोनो, चांदी, पिसा, से वात सुखी सुखीच, सुख सुख। आणि एक छोरा, एक छोरी गरीबे घर जन्मे। काही देवेर चोरी किदे वो, घर, रेन छेनी घर, पेरेन छेनी कपडा, खायेन छेनी बाटी, हा, ये काही किदे। आणि वो हनु असो आते आते कुणस देवेर पूजा किदे। येन काही कारण? येन एकच कारण छे की मागील पुण्यार पुढे नाहीशी न दर्शन झालिया। अरे वो संधी आज तमनेन हमनेन छ, तमनेन हमनेन। वेळ मत गमा, वेळ मत, वेळ गमान पछताया, वेळ गमान। पण जमेवाळो मोज मजा माई लुटा जाय रे, काळेरो वेडो कुठा पाय रे। मोज मजा माई लुटा। मोज मजा माई लुटा। मोज मजा माई लुटा। हो, हो, आंग काळ छ, तमार पुटेलार काळ छ, फक्त ऊ वाट देखू करच। मनक्या नीती कना छोड, मनक्या सत्यता कना छोड, भगवानेर नाम विसर कना व, म ये पर झाप कना मारो। करताणी मोज माझा बाई। मोज माझा बाई लुटा। गळे सारू रे दो खुटा जबर। कर रे काढो देवेरी खबर। ना तो शक्ती तीर जुटा जाय रे। मोज माझा माई लुट। हा, हा, हा। करताणी भगवानेर नाम चिंतन करते चालो। भाईयो, जना म गुरुवर प्रेमदास बापू कन अनुग्रह लिदो। जे आपणाशी ठावे, ते इतराशी सांगावे, सहाणे करून सोडावे सकल जना। म जना अनुग्रह लिदो, जना मन एक वात को। भाईयो, वो तमी भी करन देखो, सवा मिनाच करो। सवा मिनार बाद तमार मने माईर काई इच्छा छ जकोण प्रगट करो। वो जर पावन न विये तो मार साम फोन करो, वो भरपाई म दूचू। मन खात्री छ। मन काई को, जना अनुग्रह लिदो जना ज्योतिराम, अरे पाऊल पाऊल यज्ञ करणो, पाऊल पाऊल यज्ञ करणो। जना मन वाटो एक यज्ञ करेन तो खर्च लागच, घी लागच, वन सामुग्री लागच, बामण लागच, पण पटडकीन जना मार मातेम करंट लागो। पाऊल पाऊल यज्ञ म्हणजे काई? हम जना वाटेती चालाचा, येरी वात, वोरी वात, आची बला कराचा, ओर पेक्षा देवेर नाम चिंतन करते चालो। जे देवे पर विश्वास छ, वो देवेर नाम चिंतन करते चालो। वो पाऊल पाऊल यज्ञ, पाऊल पाऊल। एक दुसर वात को, जना आपण बाटी खाऊन सकला बाटी, कोळे पोट भगवानेर नाम लो, कोळे पोट भगवानेर नाम लो। जना आपण एखादी होमे माई आहुती नाकाचा, ओम स्वाहा, ओम स्वाहा, वो अग्नि ज्वाला लच, जो एर माई जठराग्नी छ। हम जना रोज 1.5-1.5 किलो अनाज खाऊचा, येन कुण पचारो? खराब फेक देरो, ओन फिल्टर करन लोई तयार करन ये गाडीन चलारो। म्हणजे एर माई भगवान छ। मेरे भाइयो, ये वाणीर वापर आचो करो, ये वाणीर वापर आचो करो। तिसर वात, अरे नींद लाग ओताणी भगवानेर नाम चिंतन करणो। वेग तमार ठेवा बँके माई जमा। हा, हा, अरे ताव जर आयो, आपणेन इंजेक्शन लेणो लागच, दुसर थोडाई लेवाळो छ। गोळी आपणेनच खाणो लागच, जो आपण ध्यानेम रकाडा। हा, सारा गाव मामाचा, कोणी नाही। चालू विषय ऊपर ये बापूजीर कार्यक्रम निमित्त विष्णु धोंडीराम पवार 21 रुपया, सॉरी, एक ना म जरा स्पीडेम नाम के देरो, एखादी नाम जर हुकचूक वेगो तो धका लेरो, हा? हा। बबन काशीनाथ चव्हाण 51 रुपया, प्रेम राठोड 11 रुपया, शिलाबाई प्रेम राठोड 11 रुपया, सागराबाई मोहन पवार 11 रुपया, शंकर हरिभाऊ पवार 20 रुपया, याडीर काशीनाथ हरसिंग पवार 51 रुपया, याडीर मालक, हा, बापूर तर्फे 51 रुपया भेटास, खूप खूप धन्यवाद छ। शिलाबाई प्रभु पवार 51 रुपया याडीर बोडी, प्रभु काशीनाथ पवार याडीर बेटा 51 रुपया, मेनका योगेश पवार याडीर पोत बोडी, 51 रुपया, बोडी आणि बेटा दोई भळन 51 रुपया, धन्यवाद। ओनूर सातोसात सोनाबाई लहू राठोड 21 रुपया, रवि रमेश राठोड 11 रुपया, रमेश रायसिंग पवार 51 रुपया, गोरख राठोड पीर कल्याणकर एनूर तर्फे 21 रुपया, हुका नाईक राठोड पीर कल्याणकर 21 रुपया, कमलाबाई तुळशीराम चव्हाण 21 रुपया, अंजू तुळशीराम चव्हाण 21 रुपया, विक्रम आसाराम पवार 51 रुपया आणि विजय केशू पवार भाऊ 51 रुपया नंगारा वादकेन अर्थात हमारे संतोष भाऊन देणगी देण्यावर धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। भाइयो, म आपणे समोर म जो बोल रो छूं, हमार गंगू याडीर विषय परती आपणेन एक एक विचार, एक एक शब्द आपणेन मळ, आपणेन मळ। ई वेळ वाया न जाव, वाया। एके ठिकाणी संत महात्मा कच, मंगणे सु नहीं मिला, बिन मंगे मिले। आपणे भगवाने सामू अर्ज विनंती कीदे काई आपण, ए भगवान, हमने मानव जन्मेम जन्म द जन्म। मांगेती कोनी मळो, मांगेती कोनी। कुणसी तरी जन्मेम, कुणसी तरी योनीम आपणो पुण्यरो ठेवा र करताणी तमने हमने बाई आणि भियारो जन्म मळो छ, जन्म। ई जन्म वाया न जाव करताणी साधू संत आपणेन जगाते हिंडच, जगाते। अन आपणे हितवात केते हिंडच, केते। करताणी मांगेती जन्म मळेनी, मांगेती। मळच काई जीवन, मळच काई रे, वो मांगेती जन्म मळच काई रे। मळच काई जीवन, मळच काई। मळज काई हो। मळज काई जीवन मळज काई हो। मांगेती जर मळ, हमार गंगू याडीन हम होटो मांगन बला लेवाळ रा। No, no. करतानी मेरे भाइयो, ई जो अनमोल जीवन मळो छ। मळज काई जीवन मळज काई हो। ए भिया, ए याडी, ए छोरा, करतानी, ई मांगेती मळेनी करतानी। भारी अनमोल ई मळी छ र काया, एवढी ओवढी गमतेम न जाव वाया। भाग्यवान पुण्यवान छो बाई भिया, वेळ मळी संधी मळी भजो नाम भाया। असो योग पुन्हा घडज मळज काई जीवन मळज काई हो। हो, मळज काई जीवन मळज काई जीवन मळज काई हो। करतानी ये जीवनेन आची गती लगा, महाबाल खोजू, पाऊल पाऊल यत्न करो। पुरुषे देवे तमारो विश्वास, ओ नाम चिंतन करो। देव एकच। तम क्यो महाराज, म्हणजे 33 कोटी देव नाम का पडे? आपण ओर बाबतीत थोडसे विचार करा। हवा एक छ कदी, पाणी एक छ कदी, अंगार एक छ कदी, पृथ्वी एक छ कदी, आकाश एक छ कदी, सबका मालिक एक, सबका मालिक। सावकार नाम वेगळो, सावकार नाम। पण मात्र मालक एक, शेरो मालक। जेरो व्यवहार जेरकन ओर ऊ वाहवाई करच, वाहवाई। करतानी ई जीवन वाया न जाव करतानी। भारी अनमोल ई मळी छ र काया, एवढी ओवढी गमतेम न जाव वाया। भाग्यवान पुण्यवान छो बाई भिया, वेळ मळी संधी मळी भजो नाम भाया। असो योग पुन्हा घडज काई र मांगेती। मळज काई जीवन मळज। सोच समजन विचार किदोच काई जरा, लाखो योनी जन्म फरे येर झारा, करतानी बद बुराई कामेती र डरा, दुनियाती काळोजेर परतफेड करा। अन मांगेती वेळा मळज, मळज काई जीवन मळज काई हो। वेळ गमा दिया, संधी गमा दिया, बात जमेवाळो छेनी। एकदा गम्मत काय वेगो, भगवान सेन संधी दिनोच, वेळ दिनोच। ए भिया, ए बाई, समजन लो। एक माटी जकोण काई किदो, महादेवर भक्ती किदो, गरीब र, महादेवर भक्ती किदो, महादेव प्रगट वेगो। आणि महादेव एन केलागो, मांग केलागो काई। आज हमारी याडी देव वेताणी बेसगेन ओरो कार्य ऊ करन लेरीच। उठाओ मेरे भाई हाथ, से वेताणी भजन करा, सेवेन बोलो। गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। बोला, बोला। आहा, गोपाला, गोपाला, देवकी नंदन गोपाला। हो, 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 हो। परल डोकरी याडी तो पको मुंडेन टुकरी लगा मेली। याडी कना बोलेवाळ छी तू? ई पुन्हा जन्म मळी हानु वाटच तमने ना? गंगू याडी होटो आ मळेनी आपणेन। जब तक जीना तब तक सीना। हा, अन अतरा चमकन बोलाचा आपण। तम पंढरपूर गेवी होता, कीर्तनकार विठोबा रखमाई, हानु केई बी नी, हात ऊपर करो करनी केई नी, फक्त मुंडे माईन शब्द काढच। वो नामेर महत्व उंदेन कळो। हा, विठोबा रखमाई केते बरोबर लाखो टाळी वाजेन लग जावच। हा, आपणे माई हानु का वेरोच? ओन कारण छ। मारी याडी भेनेरी काही चूक छेनी। मारी याडी भेनेर जो वळण र, आज वळण कमी तुटगो। कुणसो वळण? आंग जो कोण, चकी कोण र, आंग र घटी। घटी र, वो घटी जार फेरणो लाग, गोबर नाकणो लाग, पाणी भरणो लाग, हा, अतरा कामर मारी याडी भेनून, पण आज मारी याडी भेन भाग्यवान छ, भाग्यवान छ। ओंदेन 50% आरक्षण छ। ये कामे माहिती से बचगी हो। हा, जना आंग वळण कसो र, वो एक निमतेती, घटीर निमतेती गीत बोलो वो, गीत बोलो। हा, जना वो 4 वाजता उठ जाव। मारी याडी भेन घटी पेरे सारू चक्की न र, पण जना 4 वाजता उठवू, गावडीन धोक आंगाडी। गावडीन धोक, घटीन धोक आणि मालकेन धोक। एवढी धोको चोक मालकेन, धोको चोक, ठोको चोक। याडी हो, पतिव्रतेचा भाव, पती आहे त्यांचा देव। पती आहे त्यांचा देव। याडी हो, तमारो सौभाग्य वरती उजळच बे ना। मग नेहमी कुचू, बाईचं करताणी भियार शान छ आणि भियाचं करताणी बाईर शान छ। बाई चली जाय, भियार शान चली गी। भिया चलो जाय, बाईर शान चली गी। हा, करताणी दुसरी एक इशारा दे जाऊ छू। बाई भिया, बालबच्चा मुणा कनाई लढाई न करणो। हा, हा, कनाई न लढाई, कतराई काही गरम वेगो तो गच्चप रे जाणो। दुसरं एक मंत्र के जाऊ छू, घरेम काळज आयेनी, घरेम काळज बसेनी। कुणसो? हा, भिया बारती तपो तपाय आवच। बारती एवढी एवढी माते बरोबर ताण रच। आते बरोबर वन जो कोण, बजू, आपण वन आते बरोबर जर बडबड, बडबड, बडबड लगाय, तो वर आंगज माते ताण रच। हा, जना ऊ कच, मते मांदी, थांब मांदी, जरा कण पाणी तो द पियेन, काही पाणी द, घरे नूण छेनी, मरचा छेनी, हळद छेनी, खोडी छेनी, बारबारच फरू करूची, शेला नाकली तो हिंडू करूच। हा, तू जरा थांबळे मांदी, हा, तू सांभळ, काय सांभळू तुझा, काय सांभळू? आणि मेरे, देख बाई, मारी याडी भेनो, हा, तो जना पच भिया कच, मते मांदी, मते मांदी, जना बाई कच म्हणाय, आणि काय करलीची तू? बिगडगी वात, होते ती वात बिगडगी हो, बिगडगी। काय करीची तू? काय करीची? मारीची तू? मारी कोण कची आंगाडी वात? बाई कच, मारीची तू? मारी, तोन काय मारेन काय, मन काय सर्टिफिकेट काढावं लागेल? काय लायसन काढ? मते मारन तो देख, तार बापेर वीस तो मारन देख। वटा लकडीन बद बद ठोकलंच। म्हणजे इकणशक वातेती, नानकीस वातेती। हा, तो म कुचुनी, भिया जर बारती आय, आणि उ जर काय बडबड, बडबड, बडबड किदो, एक मंत्र तमर काढो, म के जाऊ छू जो कोण मंत्र। उ बडबड, बडबड, बडबड करू किदो, आपण गचबच सांभळू कोणो। काई न बोलणो, कारण न बोले तो आंगे मनक्यान काही ज्यादा जोर आयेनी। हा, आपण बोलणोच कोनी। ओर बडबड, बडबड बंद वेगो, आणि जाताणी हात पकड लेणो। आणि वन केणो, तोन काय वेगो तो? काय वेंडो वेगो तो तू? असोच बोलो बडबड, बडबड। वेगी रीस निपटगी। ओ घरेम लक्ष्मी नांदच, लक्ष्मी नांदच। याडियो, हा, तम घरेर मांडण छो, जना, हा, मालकेन धोकणो, मालक तमारो, मालक। पतिव्रतेचा भाव, पती आहे त्यांचा देव। सासू ससरेन धोकोच केवढी? घणो धोकोच ग याडियो। हा, सासू ससरे, तम सुद्धा इतम आंगेर भविष्य दिटी कोनी। तम सवार सासू ससर वेवाळ छो। तम जसे सासू ससरेर सेवा करियो, ओस तमार आयवाळ बोडी बेटा सेवा करेवाळ छ। इतम देखलो पुरावा। हा, जना आंगेर पछू हमार बाई घटीन धोकिये, मालकेन धोकिये, गावडीन धोकिये, अन पछ ओवळा ऊ घटी फेरिये। देख कसो वळण र, कसो चंद्र। अन ओवळा गीत बोलवू। उठे चोक जागे रे, नगरीरा रे नायक, गुरुदेव तोन हात जोडू छू रे बा, वनमाळी तोन हात जोडू छू रे बा। चोक जागे रे, नगरीरा रे नायका, वनमाळी तोन हात जोडू छू रे बा, गुरुदेव तोन हात मारू छू रे बा। नायक जाग जाव, नायकणीन के नायकण, केर बोडी बी है, काई सुंदर आवाज छ, घर घर लक्ष्मी नांदरी छ। कारभारी उठ जाय, कारभाणीन के कारभाणी, केर बोडी छ, ह, काई सुंदर आवाज छ, घर घर, घर घर लक्ष्मी नांदरी छ। मारी याडी भेना वो जोळा, सडा, सारवण, आंघोळ, स्नान, दियो, बत्ती, उदबत्ती बाळद, उदबत्ती बाळद। ह, लक्ष्मी घर घर फरू कर। ह, अब देखा कतरा बदल वेगो, कतरा बदल वेगो। 4 वाजता तो रेगो, ह, परभाती 7 वाजता उठिये, उठिये तो अब सडा सारवण तो भुलाच गो, अब सेर मु घरे मुणांगे स्टाईल आवगी, सडा सारवण भुलागो, अब भुलागो तो भुलागो, अब उदबत्ती दिवो तो छोड दिनो, अब हमार तमार सम कोनी, ओवडी मत दिटो, उदबत्तीर जाग जो कोण उदबत्ता घालताच चुलेर माय, उदबत्ता। 10 घर वास चलो जाव, 10 घर वास। खायवाळो मनक्या वो वासेती खळकी बाटी खाला, खळकी बाटी। बचो, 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 ओ उद्भटाती बचो। हा, याडियो करताणी, हा, भगवानेर नाम लो, भगवानेर नाम चिंतन करो, आची वात सांभळो, संत सवासे माई रो, तमार जीवनेरो उद्धार छ, आपण थोडा दनेर मुसाफिर छा। हा, मनक्यार जीवनेर माई फक्त दीज वणा नामदान वच, अन दीज वणा अन्नदान वच। कना वच? अन्नदान दी वणा कना वच? वा, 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 वा। वा, तोंड पाड। वायार वखत एक। हा, वायार वखत एक अन्नदान अन नामदान आणि शेवटेरो ई नामदान आणि अन्नदान। अब ओळा हमारी याडी भेन देखो तम, अब हम आपण एवढी भाग कोनी। जना म कर्नाटक, तेलंगणा देखू छु, पण हम नामदान कसेर काढ रे छा? मुकाबला, नाचेवाळ, कडेर हेट हेट बोलेवाळ, अन वन हम भजन समज रे छा। गुरुवर्य प्रेमदास बापू मरेर आंगेर मारकन कॅसेट छ ओर। 2 मिनार आंग, 2 मिनार वो प्रसार हुई कोनतीच। जना ओ माई के मेलोच, अरे आंग असो काळ आयवाळो छ, असो भजन समजेवाळ छ, असे महाराज रेवाळ छ, कडेर हेट हेट बोले जेन महाराज किये, लोक गदगद गदगद हसिये, अन वोन भजन समजिये। वो रेकॉर्डिंग छ मारकन। मेरे भाइयो, हा, दुसरी उजी एक बात के गो, एक भजने माई। बोल गे बोल रे बोलेवाळ छ, एक असली नव्या नवा झोळेवाळ छ। ए बोल गे बोल रे। हाव, बोल गे बोल रे। ए बोल गे बोल रे। हा, हा। हमार हरी महाराज, ताराचंद महाराज, हमार गोविंद महाराज, प्रकाश महाराज, जना म कॅसेटेम सांभळू छु, वो बरोबर नाम लियेच। वा भाई वा, एंदेन काई कम रेवाळो छ। अरे जेर आपण खावाचा, ओर नाम गाणो। अरे मोठे मोठे कीर्तनकार, बोल गे बोल रे। हा, हा, हो। तो मेरे भाइयो, म हानू का केरो छु? म हानू का केरो छु? जना त मराठी समाजेम देखो, हा तुकाराम महाराजाचा अभंग आहे, हा ज्ञानेश्वर महाराजाचा अभंग आहे। अरे समाजेन कधीतरी मेळी रकाडा। आपणे बंजारा म गुलबर्गा साब मन एक जाग पूछे, बापू मन एक चिठ्ठी लखन दिने, ई पुरती आई क लागो, तो प्रेमदास बापूर आंग महाराज कोण क लागो? ओके, जना म को बा तम मार पेक्षा वयस्कार छो, तमने कल्पना भी है कोनी बापू, हम जनाती देखरे छा नानक्यापणेती प्रेमदास बापू शिवाय दुसरो छेनी। बापू तुसर बात क लागो, हम समाजेर सर्व किदे, ई तमने कळे सारू के जाऊं छु म। हा, ऑल बंजारा सर्व किदे क लागो, हम तालुका पुरता कोनी, जिल्हा पुरता कोनी, हा, ऑल बंजारा सर्व किदे क लागो। जो ब्रह्म, विष्णु, महेश, रज, तम, सत्व, art, commerce, science, तीन वाते जग चालरो छ क लागो। तीनीर तीन काम छ। ब्रह्मेरो अलग, विष्णुरो अलग, महेशरो अलग। जो तार समाजे माई कळत न कळत तीन घराणा छ क लागो, तीन घराणा। अन तीन घराणार तीन काम वेगळे छ बापू क लागो। म को कूं काई भा, एक पहिलो घराणो भीमा धर्मणीन बालबच्चा न र। त भीमा धर्मणी तपसर्या किदी, ओन जगदंबा याडी अमृत घटी दिनी, वो घराणेम सेवालाल, जेतालाल, बामणाजी महाराज, सामकी माता, रामराव महाराज, मातो टोकेन सरदा स्थान घराणो आय क लागो। वो घरेन तम बाजू काढ नाको, दुसरो घर देखो, म को बा छेनी। दुसरो घराणो, तारो बंजारा समाज, झाड पाडी जंगल झाडी र, शिक्षणेती छेटी र, स्थायिक वस्ती कोनी र, एखादी गामे आणो लाग, पटल्याकन नाम लखाणो लाग, 3 दन रेणो लाग, चौथो दन गाम छोडन जाणो लाग, शिक्षण कतीती। फुलसिंग नायकेन बालबच्चा न र, हुनी याडी आणि फुलसिंग नायकेन। जेतालाल महाराजेर वारी किदे, आशीर्वाद मळो। हा, जना वो घराणेम सेवा वसंतराव नाईक, बाबासाहेब नाईक, जो तारे पेट दी लाल जन्मेन आये राजू हाजू। समाजेम काम करेसारू जोडी आवच। ध्यानेम लो, समाजेम काम करेसारू जोडी आवच। घर चलायेन बाई आणि भियाज लागच। एक बाईती न एक भियाती चालेनी। वसंतराव नाईक, बाबासाहेब नाईक ही जोडी आई। जनाती आज मारो समाज स्थायिक वस्ती वेगो, शिक्षणेती आंग चलोगो, दिल्ली, मुंबई, हैदराबाद, क्लास 1, क्लास 2 सांभळेन आज आनंद वाट। ई दुसरो घराणो। जना मन पूछे, बापू, तमार घराणेर कूं काई क लागो? जना हम दिटे क लागो, प्रेमदास महाराज, ज्योतिराम महाराज, परसराम महाराज, संतोष महाराज, कार्तिक महाराज, हा, तमार से परिवार क लागो। कलागो, येर माई छ कलागो, येन काई कारण छ कलागो। हा, देखरे छ कलागो, भजन बोलेवाळो वेगळो वे तो दुसरो झिलकरी वे, तीसरो वे, पण तमार परिवार अन वो इतिहासे सरीक वात, 87 वर्ष प्रेमदास बापू बितायो। आज भी तारी भी देखता देखता मारी भी आयुष्य आज म 70 वर्षेम छु, 70 वर्षेम छु। आज 56 वर्ष मार कार्य वेते आवगे, 56। आज मार सामती 59, 58 भाग तमार यूट्यूब पे, 98, 98 भाग यूट्यूब पे ई कार्यक्रम।